श्रीलंका देशया बुद्धकालीन ऐतिहासिक उपन्यास रूपा ब्वनीगु झ्वलय् थौं प्यद्यःया ल्यं दनिगु ब्व ब्वनेत्यना। थ्व रूपा उपन्यास चाहिँ नि श्रीलंकाया सिंहली भाषां हेन पिटर गेदर यानसिंह मास्टरवीरं च्वयातःगु खः। थुइत नेपाल भाषां भाय् ल्हातं भिक्षु शीलभद्र मास्टरवीर खः। थौंया न्हूगु ब्व न्यनादिसँ। प्यद्यःया ल्यं दुगु ब्व थुकथं दु। ताःहाकःगु छलफलं लिपा निर्णय जूकथं जातलय् खने दुकथं थन मिजंलिसे बाय्मालीगु दशा फाला छ्वयेत होम पुजा यायेगु व यन्त्र छगू जप यानाः रूपाया गःपतय् क्वखाय्केगु निर्णय यात। चक्रदत्तं उगु ज्या मिलय् यानाबीगुलिइ भार काल। उकियात माःमाःगु सामान दक्व उखुन्हु दिनय् सन्ध्याकाःतिया बीके हये धकाः धयाः उदयन शाक्य वल। थःगु दरबारय् लिहां वःम्ह उदयन शाक्यं चक्रदत्तं धाःगु मालसामान दक्वं मुंकाः बीके छ्वत। तर थुगु हालखबर थः देवीत व मेपिं सुं छम्हय्सित नं मकनीगु होशियारी जुयाच्वन। उखुन्हु सन्ध्याकाःतिया उदयन शाक्य दरबारं पिहां मवं, कारण ब्राह्मणपिनि दथुइ जूगु छलफलं तसकं हे मनय् खँ ल्हाकाच्वंगु जुयाच्वन। म्ह्याय् जातलय् उल्लेख जुयाच्वंगु वय्कलं बांलाक हे थुल। उदयन ज्योतिषशास्त्रया बारे छुं मसःम्ह जूसां तबि बुद्धिमानपिनिगु दथुइ उगु कारणया बारे न्ह्याबलें नं जुइगु छलफलं यानाः उकिया बारे वं बांलाक थूगु जुयाच्वन। उकिं ब्राह्मणपिन्सं धाःगु सत्य खँ खः धइगु खँ वयात बांलाक हे स्पष्ट जुल। मेमेबलय् मजूगु तालं थौं कल्पनां बिलिबिलि जाःगु झ्यातुगु पहलं उदयन शाक्य उखुन्हु दिं फुकाच्वंगु पहः देवी थें रूपां नं थुइके मफुगु मखु। तर उकिया विषय न्यना स्वयेगु तकं इमिके धैर्य मदयाच्वन। उदयन शाक्य सुथ न्हापां पिहां वनाः ताउत लिपा दुहां वःम्ह। वय्कलं छुं न्यायेत सेवकपिन्त पसः छ्वयाः हानं लुकंमित सःतके छ्वयाः व नाप खँ ल्हानाच्वंगु तकं देवीं खं। उदयन शाक्यं सँ जुयाच्वंगु ज्याया बारे कुतुकुलाः मन्यनीगु, तितुतिलाः खँ मन्यनीगु प्रमिता देवीया स्वभाव जुयाच्वन। प्रमिता देवीया बारे नं उदयन शाक्यया स्वभाव नं अथे हे खः। थुपिं निम्हतिगुया दथुइ इमानदारीकथं विश्वास दुपिं थें धार्मिक रूपं जीवन हनाच्वंपिं खः। परिषद धइगु नामं चले जुयाच्वंगु समाजशालाय् मेमेपिं शाक्यपिं न्हिला ख्यालिं दिं फुकाच्वंसां उदयन शाक्य गुबलें नं उगु परिषदय् वनेगु बानी मदुगु जुयाच्वन। वय्कःया फुर्सद दइबलय् न्ह्याबलें नं सन्ध्याकाःतिया सन्थागारशालाय् वनेगु बानी जुयाच्वन। परिषदय् न्हिला ख्यालि बाहेक मेगु छुं देशया बारे वा समाजया बारे खँ ल्हायेगु मदुगु जुयाच्वन। थुगु परिषदय् वनेगु चलन जूपिं शाक्य कुमारपिनि गुणधर्म बुलुं बुलुं मदयावंगु सकसिनं चाल। उज्याःगु थासय् वइपिं कुमारपिं छुं दिं लिपा सकसियां न्हिला ख्यालिया पात्र जुयावनीगु नं छुं अचम्भको खँ मखु। उलि जक मखु, परम्परांनिसें पालन याना वयाच्वंगु शील आः बांलाक पालन नं मजू। सन्थागारशाला धइगु बुद्धिमानपिनि खँल्हाबल्हा याइगु मण्डप खः। अन वइपिं उबलय् सारा देशय् च्वंपिं श्रमण, ब्राह्मण, निग्रन्थी, आजीवक आदि देशकपिनिगु छुं विचारया बारे छलफल यायां उकिया बारे विवेचना नं याइपिं खः। शाक्यमुनि कपिलवस्तु नगरय् बिज्यासांनिसें उगु सन्थागारय् तसकं हे महत्त्वपूर्णगु छलफल जुयाच्वन। अन आपाः यानाः छलफलया भाजन जुयाच्वंगु निर्वाणवाद, पुनर्भव, कर्मशक्ति बारे खः। गुबलें मोक्षया विषयय् नं छलफल जू। न्हिनय्‌सिया नयेत्वने धुंकाः पलख द्यंम्ह उदयन शाक्यया न्ह्यः छु वइ, व दन, व दं हे दन। थः म्ह्याय्‌यात सःतल। रूपा, छाय् बा? जितः न्ह्यागुसां तुनिगु हयाब्यु मइ। बाःयात छु यः थें, दुरु हये ला कि सर्बत हये? दुरु ज्यू का। रूपां गिलासय् जाय्‌क दुरु तयाः हयाः मेगु थलय् तुयागु ति तयाः बौयात बी यंकल। अले ख्वाःछि सिलाः उदयन शाक्यं तुयागु ति नाप दुरु त्वन। थौं बाःया मेबलय् स्वयाः न्ह्यः मवः थें च्वं। खः मइ, थौं मेबलय् स्वयाः तसकं न्ह्यः मवः। बाःनं जिमिसं छुं मसीक थः याकःचां धन्दा कयाः छु छु यानाच्वनादिल। अले उदयन शाक्यं थः म्ह्याय्‌या ख्वाः छकः स्वत, उकी हे न्हिछलं जाः। रूपां छ्यं क्वछुकल। अले हानं उदयन शाक्यं धाल, मइ, छं बिचाः यानाच्वन ला छिमित छुं मधासे जिं छुं मेगु ज्या याइ धकाः? अथे ला, छं छाय् अथे धयागु? थौं जिगु मनय् जिं मइत खँ छगू धाये, गुगु ज्या छं मामा व छं मसीक याये त्यना, तर उगु यानाच्वनागु ज्या सिमधःतले छिमिसं सी मखु। सिधये धुंकाः भिंसां मभिंसां जिं छिमि मांयात व छन्त कं हे कने। उ खँय् जि पिहां वनीगु दुहां वयेगु वा जिं याये त्यनागु ज्याखँया बारे मां म्ह्याय् निम्हय्‌सिनं नं न्ह्याबलें न्यनेकने यायेगु यात धाःसा तःधंगु पंगलः वइ, ज्याय् विघ्न जुइ फु। न्हापां हे धायेमाःगु ज्या जूसा जिं छिमि मांयात व छन्त मधासें गुबलें नं ज्या याये मखु। बरु छं सय्‌का तयेमाः, ब्याहा जुइ धुंकाः थः स्वामी पुरुष नाप गथे यानाः सुखःगु जीवन हनीगु धयागु खँ। मइनं सिया स्यू जुइ, जिपिं निम्हय्‌सि दथुइ गुलि विश्वास दु। अज्याःगु खँ सफुतिं सय्‌के धयां सय्‌के दइगु बुद्धि मखु। थुल ला? थुल बा। मइनं सिया स्यू जुइ, गुलिं शाक्य परिवारय् निम्हतिपू मिलय् मजू, न्ह्याबलें कचमच, शान्ति धयागु छन्हु हे दुगु मखु। अज्याःगु जीवन अभाग्य जीवन धाःसां छुं मपाः। छिमि मां थें जाःम्ह गृहिणी जिं स्वयेबलय् थौं सारा कपिलवस्तुइ माला स्वःसां लुइके अःपुइ मखु जुइ। बा, अथेसा जि नं अज्याःम्ह स्वामी नाप जीवन हने खनी ला थें। रूपाया थज्याःगु न्ह्यसलं उदेन शाक्ययात अष्ठत धाये मन्त। तर अज्याःगु पौ मक्यंसे वय्कलं खँ छुना यंकल। छाय् मै, आवंनिसें अज्याःगु न्ह्यसः यानागु? मखु, जितः अथें न्यने मास्ति वल। मैयात भीम हे स्वामी प्राप्त जुइ। मैनं उकिया बारे छुं हे शंका याये म्वाः, जिमिसं मिलय् याये। बरु मैया मनय् खँ ल्हानाच्वंकेगु बानी याये मते। सुम्क च्वनाच्वँ। जिं स्यू मैया छुं शंका दु, थुकिया बारे अप्वः दुने थ्यंक आः थथेंयात जिं धाये मखुनि। जिं थौंकन्हय् थ्व हे ज्याय् जुयाच्वनागु खः, उकिं हानं छुं दिं तक छ सुम्क च्वनाच्वँ। रूपा बँय् स्वयाः नकतिनि ह्वःगु पलेस्वाः थें मुसुं न्हिलाच्वन। मै, छिं मांयात धा नि, जि सन्थागरशालाय् वन धकाः। अन थौंकन्हय् तसकं हे मूल्यवान खँय् छलफल जुयाच्वंगु दु। शाक्यमुनिया बाखंया बारे ब्राह्मणपिं वयाः अने अनेगु इमिगु बिचार प्वंकी। आः इमिगु धर्म सत्यगु धर्म मखु धकाः इमिसं थुइका काल। उकिया बारे हे तसकं ज्याखेल जूगु छलफल जुइ। अज्याःगु छलफल न्यँ जक न्यनाच्वनेबलय् नं झीत आपालं ज्याखेल दु। अज्याःगु खँ झीसं सय्का कायेमाः। उकिं हे का, थौंकन्हय् जि न्ह्याबलें सन्थागारय् वनाच्वनागु। दे बा। उदेन शाक्य वसः फुन्ना पिनाः सन्थागारशालाय् वन। रूपा थः बौ पिहां वंगु स्वयाच्वन। उदेन शाक्य पिहां जक वंम्ह ध्वाखाय् जक छु थ्यन, न्ह्यःनेसं दालाय् जाय्क नस्वाःगु स्वां ज्वनावःम्ह ग्वथनी ध्वदुत। पूर्व निमित्त का बांलाः, मंगल लक्षण का। अथे हे जुइमा कुमार। उदेनं छुं मधासे वन। ग्वथनी वःगु खंम्ह रूपा थः मांयाथाय् ब्वाँय् वन। मां, बाः सन्थागारशालाय् वन, मांयात धयाबी धकाः झाल। बाःनं ध्वाखां पिने जक पलाः तःगु ग्वथुमां दुहां वःगु पाः लात। बाःनं ग्वथुमांयात छु धयाः वन ले? मंगल लक्षण का धकाः धाल। मै, ग्वथुमां नापलाः हुँ, बरु उखुन्हु थें न्ह्यःने लाःगु छुं खँ ल्हाये मते। ग्वथनीया थःम्हं हःगु स्वांया दाला रूपायात लःल्हानाः बियाः निशब्दतं फ्यतुल। रूपां नं उगु स्वांमाः दाला थः मांयात जिम्मा बियाः थः ग्वथनी नाप थः क्वथाय् वन। ग्वथुमां, खबर छु दु ले? ग्वथनी नं रूपाया न्हाय्पं लिक्क वयाः धाल, म्हिगः सुथय् मांयात सुनानं पौ छपु बी हः ला? हः। व पौ हःम्हय्सित सुनानं खं ला? मखं, व द्यः खिउँनिबलय् पःखाः गयाः वयाः बगैंचाय् सुइपिलाच्वंगु, सुथय् जि व मां बगैंचाय् चाःहिउ वनीबलय् वयाः ब्यू वःगु। उबलय् भाग्यं अन सुं हे मदु। गथे यानाः लिछ्वइ ले? मामं वयात बगैंचाय् छुं ज्या यानाच्वंम्ह थें च्वंक सिमाया हः मुनाच्वँ धकाः धाल। अथे हे वं नं बगैंचाय् उखें थुखें सिमाया हः मुनाः सफा यानाच्वन। अले मामं वयात सःताः आम ज्या त्वःताः ग्वथय् च्वंगु गोबर कयाः राघव ब्राह्मणया आश्रमय् तयाः वा धकाः ज्या वानादिल। लिपा व मनुखं गोबर ज्वनाः पिहां वन। राघव ब्राह्मणं गोबर बीके हिँ धकाः धाःगु दु ला ले? दु, व ब्राह्मणं हे मांयात धयावंगु दु। धात्थें खः ला? जिं मांयाके न्यना वये ला? ज्यू। रूपा मांम्हय्सिथाय् ब्वाँय् वन, छुं लिपा लिहां वल। खः, ब्राह्मणं म्हिगः सन्ध्या कायेत वयाः धाल हं, वयात गोबर भचा सुथय् बीके हिँ धकाः। अथेसा ठीक हे जुल का, म्हय्ज्यू हे मदय्का च्वनाच्वनागु का। ग्वथुमां, थौंकन्हय् कपिलवस्तुइ छुकिया हलखल मचाय् जुयाच्वंगु ले? मय्जुं मस्यू ला थौंकन्हय् देशय्? जि नं थौंकन्हय् ज्वःछिं दिं फुकाच्वनेगु हे तसकं होशियारी साथ। छाय्धाःसा जि न्हियान्हिथं थन वइगुलिं जि वंथाय् ल्यूल्यू वइपिं दु, धाय्धाःसा मैयात छु धाये? जिं म्हिगः छम्ह मनूयात दा जक मदय्का। न्ह्याबलें नं जिमिगु छेँ लिक्क वयाः दुने खँ ल्हानाच्वनीगु, दक्व न्यनाच्वनीगु। उलि जक ला, हानं जि गन गन वन अन अन हे वइगु। जिं छन्हु पाः लाकाः वयात नर्थकय् हकाः ला झन अःखः व हे जि नाप ल्वाः वः। अले ला जिं लिक्कसं दुगु तःपुगु कर छपु कयाः तिनि व बिस्युं वन। अरे, व बिस्युं जक वने मलाःगु जूसा वया तुति हे त्वाथला मब्यूसा। देवदत्त कुमार व सुप्रबुद्ध जुजु निमिले जुयाः थुगुसी शुद्धोदन परिवारयापाखें सिंहासन लाका कायेगु हे ग्वसाः। इमिगु ज्या हे प्रतियोगी कुमार त्याइ धकाः न्ह्यः हे दोषारोपण पेश याःगु, छितः व नन्दकुमारया ल्यज्यां पितिनेगु बिचाः। दोषारोपण छिकपिं निम्ह न्हापा हे मिले जूपिं खः धइगु दसुबित स्वयाच्वन। उकिं सु मालाच्वंगु, सु मालीगु ज्याय् स्वर्ग नरकय् छस्वः याइपिं जुयाच्वन। हुँ ध्वाखा, अन भतिचा उखे थुखे निखे नं गुबलें गुबलें मदुपिं व्यापारीपिं व फ्वगिंत गुलिं लिरुथुरु जुयाच्वनी। इपिं छुं ज्या दुगु हे मखु, वास्तवय् इपिं सकलें सकलें गुप्तचरपिं खः। गथे ग्वथुमां, देवदत्तं राज्यभार काये मखु धाःगु मखु ला? खः, व सिंहासनया प्रतिस्पर्धाय् न्ह्यब्वाः वयाः सिद्धार्थ कुमार नाप मय्ज्या जक धकाः धाल। आः वसपोल शाक्यमुनि जुयाः बिज्याःगुलिं देवदत्त कुमार नं प्रव्रजित जुयाः शाक्यमुनि पदवी हे प्राप्त याना कायेगु सिवाय् राज्यया इच्छा मदु हं। अथे जूसां प्रव्रज्या जुइ न्ह्यः हे शुद्धोदन जुजुया परिवारया सिंहासनप्रति दुगु हक मदय्काः तिनि वनीगु हं। उकिं का गुबलें मजूगु तालं ज्याजी सं जूगु। देवदत्त ला धात्थें तसकं ग्यानापुम्ह मनू खः का खला ग्वथुमां। अहो, ग्यानापुम्ह जक ला? थ्व शाक्य वंश दयावसांनिसें व थें ग्यानापुम्ह छुच्चाम्ह कुमार छम्ह नं जन्म मजूनि। थथे फुक्क मनूतय्सं छप्वाः म्हुतुं हे धयाच्वंगु दु। देवदत्त कुमार थौंकन्हय् न्हियान्हिथं धइथें शाक्यमुनि बाखं कनीगु थासय् वनाच्वनीगु हं। अन वनाः खालि तापाकंनिसें स्वया जक च्वनीगु हं। बाखं न्यं वंगु ला, काकःचाय् तक्यंकेत वंगु ला, सुनां छु स्यू? जिं स्वयेबलय् थुज्याःगु ज्याखँ यानाः न्ह्याम्हय्सिगु नं करुणा चायापुगु मिखा नन्दपाखे हे प्यपुना वनाच्वंगु दु। वसपोलयात देवदत्तया पहः ला पालि च्वंगु धू छफुति नं मग्यं। देवदत्त कुमार गनं नं नापनापं लाःसां गन वनीगु आदि सुखदुःखया खँ नं ल्हायेगु चलन दु। सकसित नं छक्क जुइक। वसपोलय् उज्याःगु भिंगु निर्णय नं यानाः उज्याःपिं भिंपिं नाप संगत याये दइगु छगू भाग्य खः। जन्मकाःपतिं उज्याःपिनिगु संगत याये दयेमा धकाः आशिका नं यायेमाः। उकिं जि थ्व कनाच्वनागु मेगु छुं मग्यासे च्वनादिसँ धकाः। उज्याःगु उपक्रम वा कुमन्त्रणा छगू नं ठीक जुइ मखु। उज्याःगु ला गथे आकाशय् स्वयाः ई फाये थें जक खः। ओहो, जिं छुं मथू ग्वथुमां, इमिसं जितः थुगु लिज्यां छाय् अलग याये त्यन? छाय् मय्जु, छुं मथू ला? मय्जुं थुगु प्रतियोगिताय् भाग काल कि निश्चय नं त्याइ धइगु स्यू। उकिं छुं नं शंका यायेथाय् मदु। मय्जु थें रूपं सुन्दरीम्ह सारा कपिलवस्तुइ जक दइ मखु मखु कि सारा देशय् स्ववंसां नं मय्जुयात बुकीम्ह माले थाकुइ। अले मय्जुयात ल्यया कायेवं स्वांमाः छम्ह बीबलय् तप्यंक नन्दकुमारयात क्वखाय्की धइगु स्यू। अथे जुल कि नन्द जुजु छि महारानी, व हे कारण का। इमिगु ग्वसाः ला सुप्रबुद्ध जुजुया सुं थःथिति छम्ह व मेम्ह कुमारी छम्ह उगु प्रतियोगिताय् त्याके माःगु दु। का स्व, आः खँय् खँ वइ। जिं सत्तिगु खँ ल्हाये। जिं उम्ह कुमारी छकः नं खना, तसकं बांलाःम्ह नं खः, तर थथे धाधां ग्वथुनिं नं रूपाया ल्हाः ज्वनाः छकः चुप्पा नल। थ्व इलय् पुरमिता देवीं ग्वथुनियात सःताहःगु ताये दत। ग्वथुनि रूपा नाप तुं सालाय् थ्यंकः वल। मै, जिं ग्वथुमांयात बी धकाः तयातयागु फलफुल व कस्ति सन्खय् द्यःने दु, ब्वाँय् वनाः कयाः हिँ। रूपा तुरुन्त थः मांया क्वथाय् ब्वाँय् वनाः फलफुल कयाः हल। ग्वथुमां, थ्व तायेबलय् बांलाक होशियार यानाः ता खं ला, तसकं पाकय् जुइ धुंकल, मसल कि वाचिवाच्यां च्वनी। जिं स्यू देवी। नन्दकुमारं छ्वयाहःगु पौया लिसः उगु फलफुलय् दु धइगु देवीया पहलं थुइका काल। तर थज्याःगु पहया भाय् रूपां भ्याः भतिचा नं मथूनि। ग्वथुनिं नं उगु फलफुल थःगु दालाय् तुं तयाः पिहां वन। थ्व प्यंगूगु द्या थन हे क्वचाल। न्यागूगु द्या न्यनेत पियाच्वनादिसँ। न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु।